हे माँ, आज मन्नै फ्रिज खोल्या अर फ्रिज खोलदे इतनी भुंडी सी डांद आई। हरी मिर्च थी ना, सुक्की पड़ी जमा, अर चून, दो दो दिन का चून कटोरियां में धरया, इतनी मोटी मोटी पापड़ी आ री। इब बेरा लाग्या मन्नै, तेरा पेट खराब क्यां तै होया था, उसे चून के रोट थाप के दे दे है तन्नै। अर रोटी, रोटी पुंदी देखी माँ, इतने लाम्बे दो दो बाल तो मन्नै काढ़े हैं उन रोटियां में कनु खैंच खैंच के। मेरा तो इसा जी खराब होया, मैं उस दिन रोटी कोनी खाई, तू न्यू कह थी ना, रोटी क्यां तै कोनी खांदा बेटा? हाँ। के बताऊं मैं तन्नै, मखा इसकी और छूटेंगी, मैं तो भूखा सो जाऊंगा। या मेरी माँ के तो सवेरे उठते ही चक्कर आओगे, गोली लेनी थी तन्नै। जिद्दे मेरे घेटी में दर्द है, कै दिन होगी। बाल बूढ़े हो उन रोटियां में जिद्दे तो, अर गिल्याण तो मन्नै भी बतेरी आवे थी। अर एक हफ्ता पहली मन्नै फ्रिज साफ करया था, अर कही भी थी, अक बेटी इसमें फालतू चीज ना धरया कर, अर चून भी इतना ओसण्या कर जितनी जरूरत हो, फालतू के। किनारी किनूरी देख लिए, इसे मांजणे आओ इसने। किनारी तो साफ सै। कल साबण लाग रही थी गिलास के भी तली में, अर कही भी मन्नै इसतै। या चाह सै के, हैं? ताता पाणी सै के बात? घर में किमे कोनी, किमे तो फूक लिया कर इसमें। क्यां का तो लक्षण ले ले। कोई ना माँ, मैं और बना दूंगी। बनाए देगी माँ, इसका लोग लेफ्टिनेंट लाग रहा है, और मोटी गड्डी आओ घर में। फिर उसने के मतलब सै? एक बात और बता, तन्नै देखण की सच्चे ठीक ठाक ठीक नहीं, हाँ? तो सुथरी लागी, दाऊ बतलाव थी, पसंद कर आई, मन्नै के बेरा था, क्यां का भी लक्षण कोन्या। अर सुथरी तो लागी, बोझ तो देख लिया, इसमें सै के नहीं। कल छात पर चढ़ रही थी, तेज हंधोड़ा आ गया, सीधी मंडेर पर जाके लागी। जी तो मेरा ऐसा करा था, हल्की आंगली ला के नीचे ही कर दूं ना। फिर? मखा रहण दे, खामखा माँ न्यू कह के करया। मैं घणा परेशान हो गया इसतै। ना इसने लत्ते धोण का लक्षण है। मेरी बुरशटां की कॉलर है ना, काली की काली रह जा है। क्यों मशीन में गेर दे है, हाथ तो लाणा नहीं। तो मशीन में तो मैं भी धोया करदी, किते न मैल लाग्या कद्दे भी। फिर हाथ हूथ न्यू रगड़ रगड़ के धोया करदी, जमा जोर लगा के करता। या तो न्यू पपड़ पोया करके गेर दे, ना मैं बताऊंगी। जोर इसमें चालण का कोनी रह रहा है। किसके बुरशटां में दिखाओगे या जोर? तो उसने के किमे खाण नै ना मिलता, आपां नै माँ बेट्यां नै देख देख जली जा सै, और क्या तो हो रही है इसी? ए माँ, इसे डर का तो मैं किमे कहंदा कोनी। माँ, किसे दिन छो छां में आंगली उंगली लाग गई ना इसके करड़ी ही, या मेरा सर और होके मर जाएगी। ये किल्ले भी देणे पड़ेंगे मन्नै तो आधे हिस्से के। क्यों घर के दहेज का केस करे बिना तो रह कोनी। इसे वे हैं, इसे भूखा नंगा खानदान की ले दी। और लोगां नै देख माँ, किसे कै गाड्डी आ रही, किसे कै मोटरसाइकिल आ रही, मेरे या 100 ग्राम की माथा पल्ले लाई दी। तो के बेरा थोड़ी था, मैं तो न्यू जाणी अच्छा देंगे, एक ए छोरी सै, पर वे जमाए भूखे बैठे सैं, साची कह सै। अरे सामान ना दो अच्छा, छोरी तो अच्छी दे दो किसे नै, क्यों उसका ढूंढ का भी नाश करे? जब तो इनका घर के घणी बड़ाई करें थे, म्हारी छोरी नै तो यो काम भी करणा है, यो काम भी करणा है। वैसे माँ तू रहण दे, तो लुगाइयां की ढाल कर खाई उड़ै जाके। यो मन्नै कह के गया है, तू इसी कमजोर ना लाओ बेटा मन्नै। अक मैं न्यू ए सूं, ढूंढ न्यू ए ना बसा राख्या। न्यू तो बात ना बणे, किमे न किमे तो करणा ही पड़ेगा। आए, चा की गई थी तेरे ताईं? माँ, चा चढ़ा राखी है। चढ़ा राखी सै। तेरे ते एक काम की कही जा ना, वो ए करया कर, जिते तो काम बढ़िया ना होंदे। कदे चीनी कम पाओगी, कदे पत्ती कम पाओगी, कदे दूध ए कम पाओगा। तो माँ, मन्नै न्यू सोची, चा उबलै है, इतणे यो काम और संगवा ल्यूं। तेरे तो बस न्यू लागी रह सै लगन, अक सारा काम एक ए बार में निपेट के सो जा। माँ, जिसा तू सोचण लाग रही, उसी कोई बात कोनी। अच्छा, चल मेरी तो छोड़, मेरा छोरा कै तू ब्याही आ रही सै, तू उसे का ध्यान कोनी राख सकै, ना टेम पे उसना खाणा, ना लत्ते धोए, ना और किमी। के बात, के चाहो तू? इस ढूंढ में कोन रहणा के तन्नै? आए माँ, करण तो लाग रही सारा उनका काम, और किस तरह करया करे, तू बता दे। मैं बता दूं, मेरा कह्या काम तो तन्नै करणा ए कोनी। तन्नै तो न्यू सोचा न्यू भोग के रह जा है। के बात? तेरे बाप कै किमे काम सीख के कोनी आई थी के? तेरी माँ ने किमे लखण ना दिए थे के? माँ, तू मेरे ते कह ले जो कहणा है, उननै बीच में क्यां तै लेके आवै है? अपणे घर की बात है, अपणे तै सुलटेगी। अपणा घर कोनी, मेरा सै यो, जिसका तू नाश करण लाग रही है। और तेरे पीहर की तो तन्नै बड़ी सोच रह है। माँ, तेरी सोच में फर्क है। फिकर तो मन्नै दोनों घरां की रह है, दोनों मेरे अपणे ही हैं। अपणे मानण तै किमे कोनी होया करै, बणाणे पड़्या करै सै। अर तन्नै तो न्यू सोच राखी है, न्यू भोग भाग के रह जा माँ बेटा, पागल लगा राखे के तन्नै जमाए। अर घर में जो चीज बणैगी ना, जितनी जरूरत होगी उतनी है, जब फालतू धरी पागी तो तेरी खैर नहीं सै। सारी हाण आंसू गेरी जागी, जी हमरे ना ही पे में। अर चा की घूंट बले जागी उस पे, गैस पे। क्यां का लोभ कोनी ढूंढ में। इस पे कह ली, काम में ध्यान रखा कर, बेरा कोनी कड़ै खोई रह सै। एक बात सै, तू भी खूब बेचैतर लुगाई सै। के हो गया? उस घर नै मोर चुगै सै, इस चाबी नै गेल्यां गेल्यां ले हांडे जा, चाबी टेक आ और किते। तन्नै तो ऊं बेरा सै, गाम में कितनी चोरी होवै सै। अर चलो चोरी भी छोड़ो, बांदर कितने हांडै सै, खिंडा मिंडा करके सत्यानाश कर देंगे सारी चीजां का। फेर भी तू मन्नै उलाहने देगा अक तेरे पै घर कोन्या संभाला जाता। किते को सेब संतरे धरे घरां के बांदर बड़ जाएंगे, अर ना कोई नूर हीरा टेक राख्या तन्नै के चोर बड़ जाएंगे म्हारी बातां नै। तो मैं तो अपणा टेम के हिसाब तै काम करूँ थी, मन्नै थोड़ी सपने आवैं हैं अक आज तू उढाण पै ला के बैठ जाओगा। एक बात बता, 2 बजे आया करै तू, 2:30 बजे आया करै, आज 10 बजे वाला कौन सा मतलब, छुट्टी छाटी थी के? अर उल्टे लाग रहे सै मेरे। क्यां तै उल्टे, क्यां तै लाग रहे? छुट्टी कोन्या। वो मेरा सुसरा प्रमोशन होणा था, हाँ। ना तो प्रमोशन होई, दिमाग खराब हो रहा है मेरा तो तगड़ा। एक महीने पहले तू कूदण लग गया था, इस बार तो प्रमोशन हो जाएगा, तनख्वाह बढ़ जाएगी, तनख्वाह बढ़ जाएगी। इब क्या हो गया, क्या अड़चन आगी? मेरे सोची कोनी बणती, समझ में आई बात है? तेरे सोची क्यां ना बणै थी, छोटी छोटी बातां खातर, छोटे छोटे कामां खातर, एक एक रुपये खातर मोहताज हो रहा है। 15,000 की नौकरी में के लेगा, नू बता दे नै। तो तड़कै बालक चिड़क होंगे, फिर तो कती ए खर्चा निमटण में कोनी आवेगा। इब डाके कित तै मार ल्याऊं, तो जमा ठाली बैठ जा। तेरे ती नू कही थी मन्नै, कती साफ साफ शब्दां में, मखा माणस, ये 15,000 में किम्मे ना होता। तेरे बाप नै कह के, अर किमे दुकानड़ी दुकानड़ी करके बैठ जा, वे भी सुथरा कमा ले हैं, सुथरा खा ले हैं। अरे दुकान आले भी न्यूए रोवैं सै, लोन पै ठा के कर रहा था देश तो। तो तू ठा ले लोन पै, तेरे खातर के धरती भीड़ी होगी, बैंक में आग लाग गी, इतना लोन ना मिलता। मैं सुसरा लोन आळा थूकूं भी कोनी, ब्याज आळे चक्कर काटैं हैं घरां, ब्याज ब्याज में कमाई जागी। क्या लेणा लोन हमनै, कम तो खा लेंगे, एक टाइम रोटी खा लेंगे, पर लोन का तो नाम ए ना ले। प्रमोशन तेरा होता नै, लोन तू लेके किमे काम शुरू करता नै, खेती तेरे पै होती नै, हैं? अर खेती करै भी कित तै गा? तेरा बाप नै वो माळ नै डिगाई राखै, ढाई किल्टे होण सारा नै माळ में राखै है वो। नू बता दे, तू करै के गा? बैठ के खाट तोड़िए या फिर 15,000 का चक्कर में के तलवे चाटिए? तू घणे कानून ना लगावै, आगै नै चाल, रोटी घाल ले चाल के नै। कड़ तै आऊं थी रोटी, हैं? 2 दिन हो गए रोंदे नै। मखा घर में नूण कोन्या, नूण की थैली ल्या दे, तन्नै करी सुणाई। फोकी रोटी को आच्छी लागै ना, मैं तो खुद खाली पेट लाग रही तड़के की धन धक। जुल्म हो गए भाई, मेरा सुसरा नूण भी ना आगे मेरे बिना, बाबू मंगा लिया बता। ना, तेरा बाबू घर के भीतर रहवै सै के, हैं? अक मैं जाऊं दुकान में बे, मैं हांडूं गाल गाल, तड़कै थू थू होवेगी, अक फलाणे की बहू का तो पैर घर में टिकता कोन्या, मेरी क्यों चारों बल तै माटी कुटवावै तू? लास्ट बार कहूं माणस, कह के तेरे बाप नै माळ आळे किल्ले छुटवा ले अर बोण लाग जा। हाँ, करवा दे रे माटी खराब, माटी पलीत, माटी सब किमे। तेरी हो रही है, सारी माटी पलीत हो रही है, बस तन्नै है ना दिखदी कोन्या। 15,000 रुपया में तै नू बता दे, बिजली के, दूध के, पाँच 15, आठ तो इसमें चले जा सैं, बचदा तो नूण तेल कोन्या आंदा। अरे मेरे भी तो किमे खर्चे होंगे सब घर में। लोगां की लुगाई है ना, आज वा फिल्म लागी सै, आज हम तो होटल में खाणा खाण जावां सां, अर म्हारे नूण तेल भी पूरे कोनी होते। डट जा, रहण दे, फिल्मां में किमे ना धरया तू। ठीक सै। ठीक है। चाल। मेरे तो 16 दिन उसे दिन लागे जिस दिन तू आई थी। तू क्यों तमाशा दिखा, चाल आऊं सूं, क्यों गेल गेल हो लिया करै? चाबी धरी सै, ठा ले चल, खोल ले इतना। छोड़ दे, चाल, खड़ी हो ले। कदी पल्ले का बन जायो, काम तो निमटा आऊं, ये पांच सात उथलने उथल दियूं सूं। अरे फूक दे नी, ना पे उथले जांगे ये, तड़कै आपै ना उथले जा, दिन रात लागूं सूं जब उथले जांगे ये। तेरे बराबर तो आपै उथलेंगे, तन्नै के करणा पड़ै सै? आपै उथले जांगे, तेरे भामा तो सारा ए काम आपै हो जा सै। सरक आगै नै। हाँ, चाबी ठा ल्याऊं। हरीश है? मेरा चाचा महावीर बुलावै, जा आ एक बारी। महावीर बोल रहा है? हाँ। फिर ड्यूटी कोनी गया तू आज? क्यां का डूटा हो था बाबू, आ लिया मैं तो ड्यूटी पर था। पर फिर तू नू कह था मेरा वो प्रमोशन होगा। हाँ, नुए छोड़्या हम कोनी होया, मेरा दिमाग पहले खराब हो रहा है। कोनी होया? हाँ, नून तो तेरी बोड़िया लड़न लाग रही है। और फिर 2.5 साल हो गए, नू ही लारसा देवैं थे भाई, प्रमोशन कर द्यांगे, प्रमोशन कर द्यांगे। झूठे ढोंग चाल रहे हैं बाबू, प्राइवेट नौकरी ऐसे काम सैं, कोई तसल्ली आळा काम ए कोनी इनका। भाई, वा तो उनकी जिम्मेदारी सै, कद करेंगे, कद कोनी करें, ना करें तो देखी जागी भाई, कदे तो राम जागेगा, जांदा रही, टाळ ना करी कंपनी की। मैं मुड़ भी ना जा बाबू। तो भाई, घर नै के करेगा, के काम सै, किमे तो दे सै। मैं अपणे खेती कर लूंगा, वो 2.5 किल्ले सैं ना अपणे, उन्नै तू ठेका बना दिए इबकै। खेती कर लेगा? हाँ, दो चार और ले लूंगा। हाँ भाई, इसी बात करै सै, खेती तेरे हो भी जागी। हाँ? और तू ऑफिस में बैठा सै, एसी चालै तेरे ऊपर, नू बता, आड़ै कस्सी लेके ना खेत में जागा जेठ के महीना में, पसीना आवैगा। हाँ। तो फिर उड़े तो कै घंटे बैठा रहूं हूँ, 8 घंटे की ड्यूटी एक जगह समझा कर। अरे भाई, तू 8 घंटे ही काट देगा खेत में, तू 2 घंटे कोन काटे, घंटा है जेठ का महीना में कोन लिकड़ेगा, छोड़ के भाजेगा। वो भी खून चूस ले सै बाबू, 8 घंटे में तन्ने जरा सी लागे सै 8 घंटे। भाई, नू तो सै कोन्या, तू टाला कर देगा, उनका काम बंद हो जाएगा, तेरी जगह और लगेगा। तो इस तै अच्छा भाई, ध्यान करके न पड़्या रह, के खून चूसण की बात होती। मेरा किम्मे नहीं समझ में आ रहा बाबू, तेरी बोड़िया की सुणूं अक तेरी मानूं। इब तो नू कह मैं किसकी सुणूं, जिब मैं कहूँ था ना मेरी भी ना सुणी। मन्ने कही थी, "रे पढ़ ले अच्छा, सरकारी नौकरी मिल जाएगी, उस वर्गी होडे कोन्या।" हैं? जी पढ़्या कोन्या, इब होई जा दुखी भाई। पढ़े लिखे भी देश जहान के बालक हांडे, उन्हें देख ले ना, मनोज ने नुए हांडे पां बढ़ांदा। नू तो रवि ने देख ले भाई। तो फिर? संदीप ने देख ले, बढ़िया दोनों नौकरी लाग रही है, बढ़िया। एक पुलिस में लाग गया, एक कंडक्टर लाग गया, बोल के कर ले। पीसे दे के लाग रहे सैं, पीसे दे के। तो पीसे तो मैं भी दे दूँ, किधर ते माटी करे सैं। तेरे खातर तो दे दूँ, मन्ने के देश खातर देने थे भाई। ठीक सै बाबू, तू तो ये ठीक सै भाई। प्राइवेट का तो धंधा ही इसा ए सै भाई, बुलाओ तो बुलाओ, ना भी बुलाओ ना, अगले नू कह दे भाई, कोन्या भाई, जा आड़े तै, फिर के कर ले। रा कंबल कुंबल ल्या दे किमे। वो हाथ में पकड़ाओ है, उड़ा देगी तो तेरी फीत उतर जाएगी, है ना? वो मैं नू कहूँ थी, मन्ने 3-4 हजार रुपये चाहिए थे, रेखा खातर सूट लेके आने हैं। फिर रेखा खातर सूट तो माँ लियावेगी, तन्ने घणी शॉपिंग करनी आवे है। तो माँ अलग देगी रेखा ती सूट, मैं भाभी लागू, मन्ने अलग देने पड़ेंगे। कड़े तै ल्याई तू या शिक्षा है? बसते घरां ने न्यारे कर दे, अर इसी ये न्यारा देने वाली बना है ना, तो अपना घर ते ल्यावा। इस घर ते तो मेरी माँ जो देगी ना, उसे के गेल्या हो ले, ना चलाए दूंगा न्यारी तने। तो माँ तो संदूक में तै देगी, बाजार ते भी तो एक आधा सूट ल्याणा पड़ेगा छोरी खातर। तो वा भड़क उसकी सै, तेरी कोन्या। आ घणी दादी बन रही है तू। क्यां तै मैं रहंदी कोन्या इस घर में? फिर रहो है तो न्यारी चालेगी तू म्हारे तै। इसमें न्यारा चालण वाली कौन सी बात है? तड़कै नू कह दिया कन्यादान भी न्यारा घलाऊंगी मैं। मन्ने तो या बात ना कही। और क्या कही है? अरे थारे के हो रहा है? माँ तो ताना दिए जा मेरे ती, थम भी नू करोगे मेरी। रे लखने दुआरे हैं, माँ तो ताना दिए जा है, ताने और लागे तने। खुद में कोन झांक के देखदी मैं के करण लाग रही हूँ, के ना कर दी। के ना कर दी, मैं नू बताऊं, मैं आगा का सारा काम करूँ हूँ। और तेरी माँ का लोग करेगा काम? काम करण खातर ले रखी होगी तू। हाँ तो मैं कद नाटगी काम करण नै, करण तो लाग रही। हाँ तो क्या एहसान करा म्हारे पे? ऐसा राजघराणे तै कोनी आंदी तू। और जावे है ना तो अपना बाप तै कह दे, दो चार नौकर छोड़ देगा आड़े, जो तने बेड पे लिटा के तेरी सेवा पानी कर दे। बेसुरी, तड़कै उठ के माथा खराब करेगी, जितनी बार मिलेगी उतनी म्हारै भड़क दे के जागी। सांझ का सीळा नू नहीं आदमी आराम तै सो जा। कर कने बीपी जांदी रहेगी, गड़ जाए बे मेरे धोरे तै। ले गया सूट। के आ रहा इस फोन में इसा? भाई, राम राम। राम राम जीजी, राम राम। आजा बे, बैठ जा। आजा बैठ। आ थी बता देंदी, अड्डे पर तेरा भाई ले आंदा, तू क्यों होंदी आई है? बस नू आ गई भाभी। सुनो के? ठीक ठाक सै बे। दूध खत्म हो रहा, ठंडा ले दे ने। भुजिया भी ले आऊं? हाँ, ले आइए, ले आइए, भूखी प्यासी आई होगी सवेरे पहले तो, के या रोट खा खा आवे थी। और सारे ठीक सैं उड़े? हाँ भाभी, सारे ठीक हैं। के बात है, आसंग कोन्या के? हाँ भाभी, आसंग तो बस इसी रह है। आसंग इसी रह है? पर म्हारे ती तो किसे ना बताई। काल भी तेरी सासू तै बात हुई थी, उसने भी जिक्रा ना करया अक मधु बीमार सै। वा क्यों जिक्रा करे थी भाभी, बीमार उन्हें कर राखी हूँ मैं। बीमार उन्हें कर राखी, मैं किमे समझी ना मधु, के कहना चाह रही है? भाभी देख, गोल गोल तो मैं बातां ने घुमाऊं कोनी, सीधी साफ बात या है, मैं बहुत दुखी पा ली, मेरे पे उस घर में नहीं रहा जा रहा, मैं तो हमेशा खातर आ गई आड़े। हमेशा खातर आ गई? ए बावली, इसे फैसले नू थोड़ी लिए जाया करे। और कोई हमने भी तो बतावे, अगले में के कमी है, के इसा उनने कर दिया, अक तू इतनी परेशान होगी। और तू बैग ठा के आवे थी, अपने भाई ने बताती। चल किमे कह भी दिया था, तेरा भाई जांदा, बात करता, तने दाऊ लेके आंदा, नू के भला अच्छा लागे सै? भाभी, तने नू तो दिख गया, नू अच्छा ना लागता। तने नू कोनी दिख्या, मैं कितनी दुखी हो रही हूँ। एक बार मेरी शक्ल कानी ए देख ले। इब भी तेरे तै किमे बताण की जरूरत है, मन्ने उड़े के होया मेरे गेल? हाँ तो अरे, बीमारी टोटा नफा चलता रहा करे, इसका मतलब नू थोड़ी है अक लुगाई बैग भाभी, एक तलाक तै मैं कोन जाऊँ उड़े, बस सीधी सी बात है, मेरी पार ना पड़े उड़े। मधु, तन्नै नू तो देख ली, अक तेरी उड़ै पार ना पड़ै, आड़ै पड़ ज्यागी। तेरा घर वो है, ब्याह शादी, अर म्हारी नहीं तो कम तै कम अपणे बाबू की इज्जत के बारे में तो सोचती नै। तड़कै लोग के कहेंगे, अक बिना कारण इसकी छोरी घरां आगी झोला ठाकै। अर ये इतने बदकार थे, अर नै राख भी ली। आगले का उजाड़न का दाग लाग जाएगा म्हारे माथे पे। तो तू के चाहवै भाभी, उनका घर बसाण के चक्करां में मैं पिस पिस करे ही जाऊं? मेरे पर ना रहा जा नू, वो भी बिना किसे गलती के। नौकरां की ढाळ आगा के काम करूं मैं उनका, फेर भी उनका किसे चीज का गुणगान कोन्या, नू थोड़ी होया करै। जीजी, तम तो करो बालक बुद्धि आली बात। इब हर घर में बहू नै नौकरां की ढाळ ही काम करणा पड़ै है। मन्नै देख ले, मैं कुण सी महाराणी हूँ। भाभी, आड़ै तेरे तै कौन के कहणिया, नू बता मन्नै। अरे, कौन से दत नाड़ै? दुख सुख तेरे तो सर पे सासू भी है बावली, कहवै भी है, टोटम भी रहणा पड़ै है, सब किमे सहूं भी हूँ। अर एक तलाक देख, मैं तो तेरे इस फैसले का जमा खिलाफ हूँ। तू मन्नै तो ये चीज पसंद आया ए ना करै, बाकी तेरा बाबू जाणै अर तू जाणै, फैसला तो थारै रहवैगा। इब मैं कौन हूँ बोलण आली, मैं तो बस सलाह दे सकूँ जीजी, क्योंकि मैं ना चाहती नै अक मेरी ननद का नू घर उजड़ै। सत्तर ढाळ की सोचणी पड़ै है, आगे तै ले ले, नू तो है कोन्या जिंदगी ओड़ेक सै, तू घरां आगी, राजे खत्म होगी। जिंदगी बहुत लांबी है, आदमी भी चाह्या करै, आगे सासरा भी चाहवैगा, तड़कै बाळकां की भी आस होगी। लुगाई नै के ना चाहिए जीण खातर? यो एक कदम छो छो है ना, इसमें नू लागै अक मैं तो सब किमे छोड़ दूंगी। तू बता, हैं? क्यूकर रहवैगी? ले, मैं तो भूंडी लागती होंगी तन्नै। या चाय पाणी का कर दूँ मैं, तेरा भाई आण आला है। बैग धरया हूँ भीतर। ते ओहो, लिया है केला, प्लेट में घाल ल्याऊँ, हैं? मैं ठंडा घालो दोनों भाण भाई, मैं या घाल ल्याऊँ प्लेट में। सुणो के, एक बार भीतर आइयो। तो ठंडा घाल ल्या। आ जाओ ना एक बार, गैस लिकड़ जाएगी तन्नै। सुण लिया करो। हाँ। चार बार रुक्के मारूं, आ जा, आ जा। सुणाओगे के उसनै सारी बात? के बात होगी? तन्नै नू बेरा है, मैं बुलाऊं तो किमे कम होगा? मेरे बाप सारा दिन उसका जड़ में बैठा रहिए। हाँ, ये बता। तो सुत्ता माणस है, नू दिखा देगा कि हाँ। तन्नै बेरा क्या था ये? क्या इसके घर से बता, इसका किसे टाइम आओ? किसे टाइम कोनी, हमेशा खातर रहिए या। हमेशा खातर? हाँ। क्यों? अरे अपणा ए काम कोन्या चाल रहा, एक एक रुपये के मोहताज हो रहे थे, लड़ाई अगली गिल्ली। अर बैग ठा कै आई सै, अक मैं कोनी आऊँ इब थारै। पागले सै भैया, छोरी भी जमा ए समझ में कोनी। मंदा बोली। पागले सै छोरी भी जमा ए समझ कोनी, बता। तेरे में समझ हो, तेरी भाण में समझ हो। हो तो एक के माँ के जाए, हैं? गोड्यां में दोनों की बुद्धि थारी। के कमी उस घर में? बाफर रुपया पड़्या है, कमाण धमाण की भी जरूरत कोनी। बाप की रटा, वो फौजी था, उसकी तनख्वाह लाग री शहीद की। अरे स्याणी देख, मैं तन्नै कहूँ, इसका काम तो उड़ै तै चालैगा, अपणा थोड़ी चालैगा। समझा दे तू इसनै, दो चार दिन रुकणा हो ना तो रुक जाएगी। किसी बात करो हो, को मानती रै मेरी तो। मन्नै तो सारी अच्छी भूंडी कह ली, नू तक कह ली, मखा एक छो छो में ये फैसले लेवै, तड़कै सब किमे याद आया करै। ना मानती, मैं पड़ा है, कति 100% सोच कर रही है कि भाई की छाती पे बैठणा है। इब तो एक काम करूँ, मेरा बोरिया बिस्तर बांध ली हूँ मैं। क्यों? इब या भी आगी, इतने खर्चे कितना ठावैगा तू? ओ भगवान, रुकी रह तू, मैं घाल दूंगा समाधान किमे न किमे। तेरा पै घाल लिया समाधान। तेरा भी झोला उठाए रह सै, एक मिनट तो नहीं, बहाना अर मौका चाहिए रह रही होंगी तेरे, तेरा टोटा में, नफा में, दुख में, सुख में साथ दे रही हूँ। 36 तेरी सुणूं हूँ, या देख तेरी भाण के लक्षण, कुकर बैग ठा कै आगी बिना किसे दुख। के सारे टोटा टोटा करे जा है। धन तो परमात्मा देगा, जिब होगा। बैंक पाड़ ल्याऊंगा किसे का। गाळा मान्या कर, तेरा साथ निभाण आली यारी है ना कि झोला ठाण आली। ना अपणी भाण के देख ले गुण, मैं जाऊं हार नै। यो टोटा तेरे गैल गैल चाल के आया है। मेरी बात सुण ले, मन्नै कह के देख ली है, मेरी बात या मानती लागती नहीं मन्नै, तू फिर भी भाई बाजेगा, बुरा भी कह देगा नै तो भी बुरा ना लागै। अर मैं तो अच्छी बात कहूंगी ना तो भी मैं कह लागूंगी कि भाभी जो रहेगी। बात तो ठीक कह सै तू। हाँ। देख ले, कदे बाबू मेर भर ले, तेरा बाप का कोन्या बेरा, किसी बुद्धि है उसकी। उससे किताब होती तो छोरी यो कदम थोड़ी ठावै। मैं समझाऊं हूँ। मैं तो इसा लागै बाबू नै कह दिया तो पहले। बाबू नै क्यों कह? बाबू का मुंह पे इसनै कह दे, दोनों कट्ठे बिठा के। ठीक सै। फिर कड़े बोलेंगे। अक्कल है कोनी, कद तक घर बसाणा सिखाऊं इस आदमी नै। लहू पी लिया। ओहो हो। सारा दिन हड़क बड़ा। बाबू। मधु, ए, क्या हो गया है? ए बेटी, क्या तो रो है? हैं? क्यों आई तू? कई बार होली बाबू आई नै, तू कड़ै जा रहा था, मैं तेरी बाट देखण लाग रही। ए, मैं खेत में गया था बेटी, और आंदा आंदा है ना, वो जगवान बोल पड़्या, वो ताश खेलण लाग गए। फिर तू क्यों रो सै? बाबू, मन्नै ना जाणा है मेरे सासरे, मैं बहुत दुख पा ली। इब आड़े रहूंगी बाबू मैं। आए। ए, देख, किसी बावली बात करे सै लाडो, एक बात बताऊं तन्नै, तेरी पैर उड़ै तै पड़ेगी। Our new बता बेबे, छोटी मोटी सब घरां में कहा सुनी हो है, तेरी भाभी गेल रोज लड़ूं मैं, नहीं लड़ता बाबू, बता। ठीक है, मैं तो तेरा भाई। ना और बाबू। बेटी, मैं समझा दूंगा के हो रहा है। तेरा भाई सै, तेरी भाभी रह, तेरा बाबू रह है, के कमी सै घर में? बाबू, वे किसे की ना समझे, उननै मेरी ना मानी कदे, उननै बस मेरे में कमी कमी दिखी आज तक। ए, आड़े बैठणा कोई समाधान कोनी नै, बातां समाधान तो बातां तै होगा, मान इस बात नै। लाडो, तन्नै बेरा सै, छोरी का पीहर में माँ बाप तै मिलणा जुलणा अच्छा होया करै, पार तो तेरी सासरे में पड़ेगी ये। बाबू, यो कौन सी किताब में लिख दिया अक पार सासरे तै पड़या करै? अगर बेटी नै दुख हो जा तो पीहर में भी रहणा पड़ जाया करै। मान लिया दुख हो जाया करै और पीहर में भी रहणा पड़ जाया करै, पर परिवार क्यां खातर हो है? इस दुख नै हम दूर करांगे, हम समझावांगे उन्नै। बाबू, तू समझ नै, मन्नै कोनी जाणा उड़ै, मन्नै कोनी रहणा। अक मैं तेरे पै भी बोझ बण गई बाबू, तू या बात बता दे मन्नै। बेटी, तू मेरे पै बोझ कोन्या। छोरी सै, नू ब्याही जा, सासरे में अपणा घर बसा सुथरी ढाळ। मैं फोन पे बतला ल्यूंगा और मैं जा आऊंगा नहीं तो फिर। और तेरा ही भला खातर कहण लाग रहे हाँ। और? सामाजिक दायरा में बंध रहे हाँ हम। समझ इस बात नै, सारी उम्र कुकर बैठा लेंगे बेबे, तन्नै बता। भाई। बाबू, आड़े के अच्छी लागेगी, बता या? भाई, किमी बात कोन्या, उननै कह दी होगी, और छोरी आगी ना, आप ही बतला लेंगे। हैं? टेंशन सै छोरी का, रोटी पाणी की पूछ ली, खा लेगी, ठीक सै? टेंशन सब कोन्या करै, आड़े कै दिन पैर पड़ जाएगी, रोटी पाणी चूरमे करके खुआवांगे, तो भी बोली बात करण लाग रहा, करड़ी। भाई, फिर मैं धमका के कह दे नू के जा बेबे अपणे सासरे, दो चार दिन डटणा डट जाएगी बाबू, देख, आड़े पैर नहीं पड़ेगी, पहले बताऊं हूं मैं। अरे फिर आई सै के, इब्बे ताड़ दूं के, बतला ल्यांगे भाई। नू के छोरी बाहर पड़ी सै, नू थोड़ी हो किमी मारेंगे, पीटेंगे, नू कोनी कहण देंगे किमी भाई। माणस वाली बात करांगे। थोड़ी सी भी तन्नै हुंकारा भर ली ना, काम खराब हो जाएगा, बता दी है। मैं बोली बूझ कोन्या भाई, बेटी किसे घर नै कोनी खटावै, ठीक सै? हाँ, मन्नै बेरा है, सासरे में पार पड़ेगी। हाँ, ठीक सै बेरा। सोम बोल रहा है भाई, सारी उम्र लिकड़ गई हमनै ये कारनामे करदे करदे, कर रहणा हर कड़ै कोन रहणा, हमनै बेरा कोन्या। साफ कर दूं इसनै। इस खोर में हाथ मारण लाग रही माँ, तेरे तो एक आधी काकर भी कोन लागदी, अर मेरे लोगां की बात लाग गई भीतर लम जा जा के। तो ये दूती भिड़ाण लाग रही है बाहर नै ताई, अर गाल में के निकलूं नै, देख के नै, जाण करके ऊंची आवाज में बोलै हैं, अक सुसरे की बहू भाजगी, रंडा हो गया। लोगां का तो काम है भोंकण का, भोंकण दे। मैं तो सुण्या ए ना करूं, एक कान तै सुण अर दूसरे तै काढ दे। तो तैं क्यां नै सुणै थी? बहू तो मेरी भाज रही है। अर तैं तो चाहवै नू थी वा निकल जा। मैं पहले रोया था, अक माँ मन्नै ब्याह मन्या, तन्नै वा नहीं मानी। ना, बहू बिना काम कोन चालै। इब वा बहू आगी, तो तेरे पर राखी नहीं गई। तड़कै उठते ही मेरे ओड़ चाबी भर देंदी, बणा देंदी मन्नै आड़ै टीपू सुल्तान। ये बैठी है ना फूक सा मुंह लिए। तो उसनै बसाणा ए कोन था, बसाण आली तो बसावैगी। तेरी दादी किसी की भली थी, हमनै कोन्या बसाया म्हारा। अर तेरा बाप रोज पिट्या करदा, तन्नै तो कदे उसकै हाथ तो ना लगाया। उसनै जाणा ए था, लक्षण इसे थे उसके। हाँ, या एक कसर रह रही थी, या और चाबी भर दे मेरे, अक उसकै मिलै जद थपेड़े और धर दूं। दाऊ मन्नै जेल की रोटी खुआ दे, इन्हें लखणे में मेरा बाप मरया होगा। मन्नै तेरा बाप भूंडा लागै था, किस तरह कहण लाग रहा है? बेरा नै, तन्नै तो मेरा कोनी बेरा, मैं भूंडा लागूं, बहू भूंडी लागै है। अरे मेरा घर उजड़ गया, तेरे को रत्ती भर भी फर्क कोनी पड़ रहा। अक बहू ल्याणी है, जा रही है वा। बात सुण ले माँ, अगला तै बात कर ले। मन्नै मेरी बहू आड़ै चाहिए आज सांझ नै, जै अगले भेजें तो ठीक सै, अर जै नहीं भेजते हो ना, तो उस तै पहले ऐसी बहू ल्याऊंगा, कांच बरगी, पाणी भी घेटी में चालता दिखेगा, अर तन्नै उसकै गेल्या रहण नहीं दूं, अपणै न्यारी पड़ जाइए। हद होगी भाई। वाह, बादशाह बात करै ना जिद्दे किमे फैसले होया करै सैं, तन्नै तो कह दी, बक दी, जा अगले तड़कै केस कर देंगे। ल्यावैगा बनवाड़ा दूसरी, इस तै भी जागा। अरे तो के बेरा मनाया था, आ भी जागी। और तन्नै तो घणे पापड़ बेल लिए उसनै मनाण खातर, है। मन्नै और बात कोनी करण देंदी। तड़कै फोन मिलाऊं था, फोन खोस लिया। खुद तै कही मखा माँ बात कर ले इसतै, तू नहीं करदी। के चाहवै मन्नै नू बता दे, तू मेरै घेटी में गूठा दे दे। ठीक सै यार, फेर एकली रह लिए इस आंगण में। हद होगी भाई, एकली रहूं तो क्यां खातर जामूं थी, क्यों परतावा करवाऊं थी? या मैं बूझूं हूँ, जद तन्नै जाम दिया था, तन्नै नू बेरा था, तेरै एक बहू आणी है, उसकी दाऊ देख रेख कोनी करी जाती तेरे पै? बालक सै वा, उसनै गोदी खिला लूं मैं, अर रूस कै गई सै, मैं तो कोनी बात करूं। ना खिला ले तो खा ले ना पलोथणे, किसकै हाथ के खागी, हैं? अर लेके भाज जा किसे नै, हांडे जाइए फिर टोंदी। अक मेरा कड़ै गया। मारूंगी तो चाची। मार ले कितने, तन्नै मारे होंगे उसकै, मेरे आली कसर भी तन्नै पूरी करी है, जद्दे गई है वा। मारे तो कोनी, जब उसकै दो उठती कै अर दो बैठती कै गट्टां पै लाग जा नै, तो ढूंढ बसा ले। रहण दे माँ, तेरी चालदी में तन्नै कोई कसर कोनी घाल राखी। सारे पड़ोसी बताण लाग रहे हैं, अक तू घर नै ना आया करदा जद तेरी माँ के करया करदी, अर तेरे करकै भाजी है, बता दी है। हाँ, सारी कमी मेरे में काढ दे बेटा। और पड़ोसी तो आग लगाण के हैं, वे साचे अर मैं झूठी होगी। हाँ तो ठीक सै, तू झूठी कोन्या, तू अपनी बुढ़ापा पिलसण बनाइए और उसका गेल्या रहिए। अरे तू कित जा है? खोला आवेगी, कह राखी सै। देख किसा टिंगर सै, इसने अपनी माँ पे विश्वास कोन्या। इब बन्नो इतनी आच्छी लागे। अरे खोला का धार किसने प्यावेगी, मन्ने नू बता दे, जद तेरा बहू ए नहीं है। खोला ल्याण की लाग रही है, तेरा बहू ल्याण की कोन लाग रही। तो बहू भी चाल आओगी, कड़े ने बिजली पड़े आड़े आओगी इस ढूंढ में, कोई ना उठा उसने। बस, तेरी या अकड़ है ना, इस अकड़ ने मेरा घर का नाश करया है। ठीक है, या अकड़ तन्ने उड़े उस टाइम पर राखी थी। अकड़ सै या? और क्या है? अरे तू बात नहीं कर रही, इब भी नू नहीं कहती, बेटा मैं बात कर लूंगी, करवा दूंगी फैसला, नू कहा पे आ जाएगी। तो मैं क्या फैसला कर दूंगी? मेरे फैसले ने कोई जाणे, तू ही ना मानता, तू कड़े मानने थी, कड़े उनके घर के मानने थे। तेरे फैसले के करते गई हवा, तेरे फैसले ने कोई कोन जानता। हाँ, घणी ने शरीफ सै वा। शरीफ तो मिल रही माँ मन्ने एक। ए बावली बेटी, नू ना बैठी रहा कर। देख किसी माड़ी हो जमा चिंता में। रोटी पाणी खा, हैं, दिमाग ठिकाणा रहेगा। काल तेरी काकी भी कह थी, बोले मधु ने बोलूं थी, बोली ए कोन्या। बाबू, वो मेरे सिर में दर्द हो रहा था और मैंने ध्यान ही ना दिया। चाची ने कोड बरुक्का मारे मेरे ती। ये चिंता तो मन्ने भी सै बेटी, घर नू ही ना छूटे। बाबू, धार काढ दिए जब वार हो जाता हमने, और बाहर बांध दिए। मधु, यो गोबर गेर आइए बेबे। भाई, तुम कड़े जाओ हो? हम जावां बाजार में, तेरी भाभी ने माड़ा मोटा सामान दुआ के ले आऊं हूँ और डॉक्टर के ले जाऊंगा। तो डॉक्टर के तो मन्ने भी जाणा था, मेरी आसंग कोन्या, मन्ने ले चाल ना भाई। हाँ, सै तो तू बावड़ी है, कदे कदा तो मेरे गेल जा सै यार, तेरी भाभी तने बेरा सै यार, लड़ाई खोरी लड़ लेगी, रहण दे तू। अरे जीजी, इतना ज्ञान तो थामें भी है, घर गृहस्थी आली हो। तू तो नहीं फिर के गेल गेल थोड़ी होया करे, तू तो सारी जगह कती। बाबू तो खा लेगा, ओ झोला छाप कोनी के, उधर कर दे फोन ला जा सुआ। और के, और तने देखना चाहिए जीजी, हर छोटी मोटी बात पे तू तो बराबरी कर ले है। भाभी यो पहरेगी तो यो पहरूंगी, भाभी उड़े जागी तो उड़े जाऊंगी। ये म्हारा भी जब बजट देख ले तो 15,000 रुपये मिले हैं, उसमें क्यूकर घर गुजारा कर रहे हैं? पर तन्ने तो अपनी सारी फरमाइश चाहिए सै। नू थोड़ी होया करे, राख रहे हैं वो थोड़ा है के, सारा बदनामी हो रही म्हारी। चलो तावले, वार हो सै। तावले आ जाओ। ये मेरी भाभी नू क्यूकर बोल गी मेरा भाई? बेटी, मैं बहू गेली बोलूंगा, अच्छा लगूंगा लड़दा? और ये तो तेरा भाई बोलेगा, यो भी अच्छा कोन लागे। तो तेरी बेटी ने कितना सुना गे वे? तू चुप था ज्यां तै। बेटी, मैं ज्यादा बोल गया तेरी भाभी ने, मन्ने तो टूक कोन देगी। तेरा भाई बोल गया, तेरा घर छोड़ के चली जाएगी। और बेटी, जिब्बे तो कहूँ था, पीहर में पार कोन पड़े तेरी, सासरा में पार पड़ेगी। और बेटी, मैं भी मजबूर सूं, जिस पर तेरा भाई भाभी चालेंगे, उस पर मन्ने चालना पड़ेगा। मन्ने तो आड़े रहना है, हैं? इनके बिना मेरा भी के सै? नू के देखा सै बावली, मैं तन्ने ठीक कहूँ सूं। और तेरे काका सर तै बात हुई थी मेरी फोन पर, नू बोल्या, एक दो दिन तो टेम कोन्या, फिर बैठ के न बात सुलझा लेंगे। और लाडो, मैं तो नू ही कहूँ सूं, क्यों किसे की सुणे है, हैं? अपना चली जा उड़े। कोई किसे का कोन्या, ना कोई भाभी, ना कोई अपना भाई, कदे बावली हो रही हो। ए कड़े चाली है? बस बाबू, जाऊं हूँ। चोखा भगवान, तन्ने छोरी दी सद्बुद्धि तो दी, चली जाएगी उड़े। और तो खाऊं पाट सौदा हो रहा था। बेटी, अपना घर बसा जाके, मैं तो नू ही चाहूँ सूं। मैं तो कोई दिन का सूं, पापा सार जाऊंगा। देखो जी, मेरे गेल्या जिद करण में कोई फायदा कोनी। उसने मैं हायर कर रख्या हूँ, अर लीगली तौर पे पति की प्रॉपर्टी पे पत्नी का आधा हक होया करे, अर वो देना पड़ेगा। एक बात बताऊं भाई साहब, मन्ने इसा ढंग लागे है, आपका ब्याह हो कोनी रहा, अर जिसे आपके लक्षण है ना, आगे हो भी कोनी। बहू होंदी ने बेरा लाग जा आपने, अक धणी बीरा में इस तरह आली 100 बर होया करें। इका मतलब यो ना होंदा अक ठा के फाइल खड़े हो जाओ। आधे हक की थम बात करण लाग रहे हो। अरे मेरा तो सारा है उसका था, मेरा था कौन और? भाई देख, बात नू है, मेरा पर्सनल मैटर में तू इंटरफेयर नहीं कर सकता। और रही बात, उसने मैं हायर कर रख्या हूँ, सिर्फ इसे खातर कर रख्या हूँ कि उसने आधी जमीन का हकदार मिल जा। हाँ, तेरे में तो मैं इंटरफेयर नहीं कर सकता, और मेरे में तेरा मुंह ठा के आ गया तू, हैं? तेरे तै किसने हक दे दिया? म्हारी धणी बीरा की बात सै, मैं उस तै अपना आप बात कर लूंगा। और इस घर के दरवाजे उस खातर शुरू तै खुले थे, और इब भी खुले हैं, आप ले आऊंगा मैं मेरी ने। भाई, इबे मैं प्रेडिक्शन फाइल तो लगांदा कोनी, देख, जब थारा सुलझेड़ा हो जा तो अच्छी ए बात सै भाई। भाई हो तो जा, मेरी ए माथे की फूट रही थी। जो मैं न्यू सोचेगा अक मेरी माँ किमे कर देगी। देख ले इब, अगली कोर्ट में जाके खड़ी हो ली, पर तू खड़ी ना होइए माँ, जब तक इस ढूंढ का उटमटीला नहीं माच ले। तो मन्ने के कर दिया इसा? अर हमने तो कदे बाप दादा के जाम के कोर्ट कचेरी देखे ने। शर्म तो सै कोनी आजकल आलियां के, कोर्ट में जाएंगी। शर्म तो मेरे भी कोनी रही में, बेशर्म तो मैं भी करे दिया। भाई, एक केस मेरी माँ पै कर दे ने, हैं? आपे बेरा लाग जाएगा। मेरे पे क्यां का केस कर अब बहुआं तै क्यूकर हट्या करें। भाई साहब, थाम आड़े रोला ना करो, उसने घरां बुला के आराम तै सुलझेड़ा कर लो। माफ कर लूंगा। ठीक। मन्ने बेरा मेरी लुगाई क्यूकर होगी। ठीक सै जी। फोन करके बता दियो भाई, ठीक सै? ये भी उसे में कमी काढण लाग रही है, अपनी कमी नहीं दिखती। अक मन्ने के करया के नहीं, तेरा किमे घिस जाएगा के माँ? तेरे दो मीठे बोलां तै मेरा घर बस जाएगा? अरे तो ठीक सै, मांग लूंगी मैं माफी। हेलो, देख मन्ने बहुत जरूरी बात करनी है, एक बार घर नै आ जा, उसके बाद तेरा जो जी करे ना वो करे जाइए, मैं कुछ कोनी कहूँ। बस तो दिया सही होगी। बाबू, देख लियो छोरी के काम। अरे के हो गया? फोन आया है कोर्ट में तै वकील का, केस कर दिया आधी प्रॉपर्टी लेने खातर है। आगल्यां पर है, बड़े जुल्म होए भाई। बाबू, मेरे पर केस कर दिया, आधा हक मांगे सै, 2.5 किल्टे सही है, के रह जाएगा? मेरे तो नौकरी भी कोन्या, नौकरी भी छोड़ दी मन्ने तो। भाई, तेरे पर केस कर दिया तो मैं तो के कर सकूं सूं? तू जाणे है, तेरी बेबे जाणे भाई। और एक बात कहूं सूं, घणी बकवास करने की जरूरत नहीं सै। राजी बोल ले, यो केस आड़े रह जाएगा, किम्मे केस कोन करेगी, ना हक मांगेगी। अगर तेरा सींग जाम आई ना, आधा हक ले लेगी, देख ले, बता दी है तेरे तै। और तेरी आधा मिलेगा ना तन्ने हक, वो तेरे आण जाण चक्करां में भाड़ा में लाग जाएगा, किम्मे ना बचेगा। मैं तो राजी बोल लूंगा, और वा तेरी बोड़िया भी मानने किसे की, वा तो गाम की भी कोनी मानने। इब उसके पाँव पकड़ने पड़ेंगे, फिर छोरी के पाँव पकड़ने पड़ेंगे। मैं तो पाँव पकड़ने में रह लूंगा। अरे पाँव पकड़ने में 2.5 किल्ले आवें हैं, तो के दिक्कत आ रही है भाई? ले गाम में ल्या, मैं पकड़ जाऊँ, किसके पाँव पकड़ूँ, वा वाले में 2.5 किल्ले दे दे, दे देगा कोई? ठीक। राजी बोलना में सै भाई, आंख दिखाण में किम्मे कोन्या, कदे न्यू सोचा मैं सब किम्मे कर दूंगा। ठीक सै, जाऊँ। हाँ। वा कह के तो न्यू गई थी, यार, सासरे जाऊँ, हैं? और गई कोर्ट में, कौन सा तुक था यो बता? भाई, वा आई थी, धामू तो बोले कोन्या, मोटे मुंह के बोलो थे, और उसने रास्ता कोन पाया, वो मन दिखे। जिसा भी हमने किम्मे ना बोले, हम भी अपनी जगह सही थे। तो भाई, तू उसने मना ले, बढ़िया रहेगा, ठीक सै? ठीक सै। हाँ। जी तो रोऊं थारे। आ जा तू। अर इब का ना, जै तेरे तै कोई किमे कह दे इस घर में, एक बार इशारा कर दिए, मैं आप देख लूंगा, पर तेरे तै किसे नै नहीं बोलण दूंगा। मसां जिंदगी लाइन पै आई है, मेरी तो दुनिया उजड़ गई थी, तू घर छोड़ के गई। इब बेरा लग गया मन्ने, बहू की के कीमत हो है। ये रांड का गुलाम क्यूकर बैग ठाया हुआ है, गाल में काया है, सबने देख्या होगा, शर्म तो कोनी आई होगी तने? गाल में काया, बैग ठा के गई थी, तेरा मार के लात, जद कोन दिख्या था किसे ने अक इनकी बहू जाण लाग रही है? तन्ने शर्म आई थी माँ थोड़ी बहुत? क्यों, मन्ने क्या कर दिया शर्माण ने? फालतू बोलने की जरूरत नहीं है माँ, पहले बताऊं हूँ, तेरे पै तो मेरा बस्या नहीं, और मैं अपना बसाण लाग रहा हूँ ना, मन्ने बसा लेण दे। इतनी तू जद बोला है, जद घर में कोई आदमी कोनी, जब मेरा बाप जीवा ना, तेरी टेटवी भींच के मार दिया। और इसा काम मत करे माँ, अक मैं किमे उल्टा सीधा कर दूं और पाछे मेरे भी कलंक लागे। ना बेटा, तन्ने किम्मे करण की जरूरत कोनी। मैं न्यू सोच्या करदी कि इस घर में सदा मेरी चाली है और मेरी ए चालेगी। इसने तो कदे मैं जाण्या ना करदी, पर कोई बात कोनी बेटी, मेरी गलती होगी और मैं अपने बेटे की खुशी में खुश हूँ। और आगे तै बेटी किम्मे कोनी कहूँ, तेरा घर सै, तू क्यूकर ए संभालिए, किम्मे काम करिए चाहे ना करिए, मैं नहीं कहूंगी तन्ने। मैं तन्ने भगवान मान्या करदा माँ, इसकी पक्ष मन्ने कदे कोनी ली। न्यू सोच के नै, अक कदे मेरी माँ ने न्यू नहीं हो जा, अक बहू आया पाछे छोरा बदल गया। ठीक है बेटा, तन्ने तेरा फर्ज निभा दिया, पर मैं अपने फर्ज भूल गई थी। और के मौसी, तन्ने सोचनी समझनी चाहिए। तू तंग करे इसने, कित जागी या? अरे मधु, तू आवे थी तो बता के तो आती। हैं? हम तन्ने सारा दिन क्यों टोहण लाग रहे थे? अर तन्ने वो के करया? देख, मानूं म्हारे पे गलती हुई है, पर तू न्यू भी तो देख, तेरे भाई कै जमीन आवे कितनी है, और जब उसमें तै भी आधा करेगा, तो के बच जाएगा इसका? गोली खाण वाले राह हो जाएंगे। देख, मेरे पे गलती हुई है, तो तू मन्ने माफ कर दे, चाहे मन्ने सजा दे ले, पर कम से कम अपने भाई कान तो लखा ले ना तू। फिर सजा दे तो राखी, भुगत लो अपनी ने, क्या खतरा है मुंह ठा के? देख। एक तलाक माफ ना करिए, अर या गलत होंदी ना, तो 100 बै साथ छोड़ देवां, पर ना, थमने तो मौका चाहिए था, फट दे लात मार दी। बोल्या मन्या रिश्तेदार है, ना मरवा उल्टी कोनी का। बिरान माटी करके गेर दी मेरी बहू की। इसे तो मन्ने सुसराड़िए मिल गए, इसे मन्ने मेरी माँ मिल गई। चुप हो जा, बिरान माटी मेरी इनने कोनी करी, तन्ने करी है। पति का गैल पत्नी की इज्जत होया करे, पर तन्ने के करया? तन्ने इन्ने का साथ दे दिया। तो मैं भी तो मजबूर था, मेरे घर ना कोई था तो कोनी। मेरे तो नू थी, माँ की मेर लूंगा तो माँ तन्ने अच्छी दाव रखेगी, पर मन्ने के बेरा था अक माँ ने कोई फर्क ना पड़ता। जिस तरह थम मजबूर थे ना, नू मैं भी मजबूर कर दियो ये काम करण पे। मधु, देख, जो टेम बीत गया ना, उसने तो हम ना बदल सकते, पर मैं नू ए कहूँ तेरे ते, तेरा भाई आखिर, आगे भतीजा भतीजी होंगी, उनने क्यूकर पालांगे हम? अर देख, आगे तो कोई शिकायत ना दूँ, आई का इज्जत भी करूँगी, जितना मेरे पै पूगेगा ना, लेन देन भी करूँगी। ये बात कोनी भरे, तेरे ते भी बताऊं मैं, इनकी बात ना ये। इसी की मैं बात कोनी रिश्तेदार। मधु, हाथ जोड़ू सूं बेबे मैं, और इसके भी समझ में आ गई, मेरी भी गलती है, मैं इसकी सुण्या करूँ था। भाभी, कोई भी छोरी लेण देण की भूखी ना आया करे, वा तो बस नू चाह्या करे, उसके भाई भाभी जब भी वा आवे तो प्यार ते दो बोल बोल ले। पर थमने के करया मेरी गेल? थमने तो मैं समझी ए ना, जिसा इनने करया, उन ते बाध कर दिया मेरी गेल। अर मन्ने तो पीहर भी प्यारा था अर सासरा भी, पर इन दोनों ने मैं ही प्यारी कोनी थी। गलती होगी, कर दे माफ, कोन करां आगे ते इसा। हर चीज में तन्ने आगे रख्या करांगे। अर मधु, बेटा, देख, तेरा माँ ना थी, मन्ने माँ बनना था, पर मैं तो अच्छी सासू भी ना बन पाई। आज पाछे तन्ने कदे माँ की कमी महसूस नहीं होगी। चलो ठीक सै, थम बैठो, इतना मैं थारा खातर चाय बना के लियाऊं, हैं? ना जी, हम आपे बना लेंगे, दुखी हो। जा बनवा ले चा। चल मधु।